25 साल बाद वापसी आवत हे मयारू भौजी 2। बनरझिया के मारे जंगली तिजोरा। के जब चूरी तोर हाथ मा। पान खइले बे मोर राजा दुधरू जवान, मोर कुंवारी काया का गो। तैं बिलासपुरहिन अस अउ मैं रइगढ़िया। और मयारू भौजी नाम सुन के ही लगथे कि ये पारिवारिक फिल्म हे। ते काबर मोर पाछू पड़े हस भाई? आ गे वो। अरे, अब्बड़ जल्दी आ गे वो। लता साहू बहुत अच्छे रोल में आवत हे। दादा, ते का बात हे भौजी? कुछ नहीं। अधिकांश शूटिंग डोंगरगढ़ में करे के मन हवे। सपना के राजकुमार। अच्छा, मोर खातिर जौन ते फाइट लड़े तो मोला अक्षय कुमार याद आ गे। 26 अक्टूबर मुहूर्त निकाले हों फिल्म के शूटिंग करे बर। संगवारी हो, अपन समय के सबसे सुपरहिट पिक्चर मयारू भौजी 2 बनने वाला हे। जी हाँ संगवारी हो, बहुत जल्दी सुंदरानी प्रोडक्शन के आगामी पिक्चर मयारू भौजी 2 दिखने वाला है। कब शूटिंग होने वाला है, का कुछ खास है, हमर साथ देख सकत हो मोहन सुंदरानी दादा है, ये पिक्चर के प्रोड्यूसर। का कुछ खास है, एखर मन से जाने के कोशिश करबो। दादा, कब शूटिंग होने वाला है मयारू भौजी 2? जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला बता दूं, मयारू भौजी आज, म्हणजे अभी ये वर्ष में 25 वर्ष पहले मयारू भौजी मैं लाने हों। बहुत चली, बहुत लोगों ने पसंद की। परिवार की फिल्म जो आज 25 साल बाद वापसी आवत हे मयारू भौजी 2, जेकर हमर मुख्य स्टार हवे हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी। वाह। और हीरोइन हवे उड़ीसा के हिरणमयी दास। मैं सोचा, अतका उमर हो गए ना, अच्छा, तो भूल जाता हूँ। सही बात है, संगवारी। तो हिरणमयी दास हीरोइन बड़े अच्छे भूमिका में आवत है। ओकर साथ एक मैं छत्तीसगढ़ ला नया स्टार देवत हूँ और मोला पूरा उम्मीद है धमाकेदार एंट्री होई। अच्छा। वो है मोर पोता। अच्छा। आप मन सब जानत हो, आज 6 वर्ष से फिल्म इंडस्ट्री में काम करत है, ओकर नाव है निखिल सुंदरानी। वाह, बहुत बढ़िया। निखिल सुंदरानी बहुत अच्छा एंट्री लेवत है। छत्तीसगढ़ के पहली फिल्म होई निखिल सुंदरानी की, जो एक धमाका मचाई। मोला पूर्ण भरोसा है, काबर ये फिल्म 26 अक्टूबर, अच्छा, 26 अक्टूबर। 26 अक्टूबर मुहूर्त निकाले हों फिल्म के शूटिंग करे बर। ओकर जोड़ी में दे हों मैं एक नई स्टार, आस्था शर्मा। वाह। आस्था शर्मा और निखिल सुंदरानी दिखी लोगों मन ला। अच्छा। और एकर गीत के रिकॉर्डिंग मोर कटक में चालू हवे। आठ गीत हवे ये फिल्म में, जेकर गीत मोर पास 2-3 दिन में आ जाई, तो मैं आप मन ला गीत दे दूँ सब। मयारू भौजी, मयारू भौजी एक ऐसी कथा हवे, जे हर परिवार ला पसंद आई। काबर मयारू भौजी में पूरी संस्कृति से लेके कल्चर, गीत संगीत, ओमा देवी गीत भी हवे, तो ओमा बिहाव गीत भी हवे, तो ओमा कर्मा गीत भी हवे। ओमे पूरा संस्कृति के ऊपर ये फिल्म बनाए के प्रयास करत हन। ये शूटिंग लगभग, अधिकांश शूटिंग डोंगरगढ़ में करे के मन हवे और डोंगरगढ़ में पूरा शूटिंग करे के सोचे हूँ, मगर ओकर बर गाने वाने बर छत्तीसगढ़ में देखूँ मैं, कवर्धा, गरियाबंद, बागबाहरा, वो गाने की शूटिंग वहाँ करूँ। और ये फिल्म काफ़ी उत्साहित भी है, काबर मयारू भौजी पहली फिल्म मैं लाए हूँ, त कई जगह त रिकॉर्ड तोड़ के रखे, जे आज तक रिकॉर्ड नहीं बना है। मयारू भौजी मैं जगदलपुर में रिकॉर्ड ब्रेक चली, ओकर बाद जगदलपुर में कोनो अतका फिल्म नहीं चली। जम्मू कश्मीर में रिकॉर्ड तोड़े चली, नागपुर में रिकॉर्ड तोड़े चली, कवर्धा, नांदगांव में आज तक के रिकॉर्ड हवे मयारू भौजी के। ओकर देखते हुए मैं मयारू भौजी 2 बनाए बर शूटिंग बर जावत हूँ। कहीं ना कहीं संगवारी हो, मयारू भौजी 2 पिक्चर शूटिंग होने वाला है 28 अक्टूबर के। कब तक आ जाए दादा पिक्चर ह? कब तक लाए के कोशिश करा? ये पिक्चर आही मई या तो जून में। अच्छा। या तो मई में लाऊं मैं। अच्छा। 2 हफ्ता बाद या जून में लाऊं। ये शूटिंग जब चालू होही ना, तो अंदाजन लग जाथे कि कतका टाइम लगे। एक बार शूटिंग चालू हो जाए, तो मैं तारीख भी दे दूं। ये बात पक्की है कि मैं मई में दूसरा हफ्ता मा या तीसरा हफ्ता मा, ज़्यादा में ज़्यादा नहीं हो पाही तो जून के पहला हफ्ता में लाऊं, ऐसा मोर सोच हवे। अच्छा। सोच, फिल्म में तो सोच बहुत आथे, मगर सोच पूरा करे बर भगवान मोला ऐसा दिमाग दिही। अच्छा दादा, कहीं ना कहीं लता साहू के भी चलत रहिस चर्चा, का बोला, लता साहू ये पिक्चर में दिखाई दिही कि नहीं दिखाई? मयारू भौजी में लता साहू हवे। अरे दादा। और उर्वशी साहू, उपासना वैष्णव। अच्छा। ऐसन बहुत चर्चित कलाकार ये फिल्म में काम करत है। कुछ कलाकार के चयन 1-2 दिन में और हो जाही, तो आप मन ला बता दूं। सबसे पहले आप मन ला बता दूं और कौन कौन कलाकार, नामी कलाकार हवे। ये लता साहू मोर बात हो गए और लता साहू बर रोल फाइनल हो गए है। लता साहू ये फिल्म में कहीं ना कहीं लता मयारू भौजी के किरदार में नजर आही। अब ये फिल्म के अंदर के बात है, जब फिल्म हो जाही तो मैं फिल्म रिलीज के पहले बता दूं, मगर अब पहले मोला काम करने दे, मैं पूरा बता दूं। लता साहू बहुत अच्छे रोल में आवत है। अच्छा, लेकिन पब्लिक मन तो पूरा क्रेज कर दिन कि लता साहू अब मयारू भौजी के मतलब किरदार में नजर आही अइसे करके। मैं ये बात अभी कुछ नहीं बता पाऊँ, काबर एक बार शूटिंग हो जाए। हाँ। एक बार शूटिंग हो जाए, बरोबर फिल्म रिलीज के पहले सब पता पड़ जाही कि कौन रोल का करत है। अच्छा। मयारू भौजी एक पारिवारिक संस्कृति फिल्म, संस्कृति के ऊपर घर में, परिवार में संस्कार सब दिखाए के पूरे कोशिश करे। एकर डायरेक्टर है हमर उत्तम तिवारी, जे मोर फिल्म पहली I love you बनाए, I love you to बनाए, मिस्टर मजनू बनाए। ओकर पहले उत्तम तिवारी जी ने राजा छत्तीसगढ़िया, राजा छत्तीसगढ़िया 2 ऐसे सुपर डुपर हिट फिल्म दिए। ये बात जरूर है कि बीच में कोनो फिल्म उसके नहीं चले होगे, मगर वो बहुत अच्छा डायरेक्टर मान के ओला पारिवारिक कॉमेडी फिल्म के बहुत ज़्यादा अनुभव है। एकर बर मैं उत्तम तिवारी ले डायरेक्टर चुने हूँ। संगीत देवत है सूरज महानंद। दादा, एक बात अउ हम जाने कोशिश करबोन, जब मयारू भौजी 1 लगे रहिस हे, तो ओ तरी पब्लिक मन के रिस्पांस कैसे रहिस हे? शुरू दिन का रहिस, कुछ थोड़ा इतिहास बताओ ना समय के। चारों तरफ हाउसफुल, चारों तरफ हाउसफुल, सब पूरा जम्मो छत्तीसगढ़ जानथे कि मयारू भौजी, और मयारू भौजी नाम सुन के ही लगथे कि ये पारिवारिक फिल्म है। और लोग मन बोलथे, "का ये पारिवारिक फिल्म बना?" तो छत्तीसगढ़ में मैं बोलता हूँ, पारिवारिक के बिगर फिल्म कोनो चल ही नहीं सकत है। प्रयोग तो सब जने करत है। अब कतके कोई एक्शन, कोई ये प्रयोग करत है, मगर आखिर अंत परिवार और रोमांटिक ही चलथे। तो मैं भी ये बार आज मयारू भौजी ला बड़ी बात बताता हूँ, एक धमाकेदार हीरो आवत है, मोर पोता है, तब वो नहीं बोलत हूँ, मगर ओमे टैलेंटेड कला देख के ही मैं वो फिल्म में लिए हूँ। मैं कोई अपन लइका ला ओबलाइज नहीं करत हूँ। अच्छा। ओमे हुनर, ओकर लगन देख के ही ओला मैं हीरो के रूप में ला रहा हूँ और निश्चित रूप से बताता हूँ, एक सुपर स्टार बन जाही मयारू भौजी के बाद निखिल सुंदरानी। एक निखिल सुंदरानी बहुत टैलेंटेड है। मोर नाक नक्शा पे काम करत है, मोर हर कार्यक्रम देख के ओला लगे, तो मैं ओला ट्रेनिंग दिला के आज ये फिल्म में लावत हूँ, निखिल सुंदरानी। निखिल सुंदरानी आने वाला है संगवारी हो, जेन हा प्रोड्यूस करे रहिस हे मैं राजा तैं मोर रानी पिक्चर ला। मयारू भौजी 2 पिक्चर 28 अक्टूबर से शूटिंग चालू हो जाए। अब देखथन सिनेमा घर में आत कतना ज़्यादा रिस्पॉन्स देथे। सर, बहुत बहुत धन्यवाद हमारे चैनल पर। जय छत्तीसगढ़, जय जोहार।